سب سے پہلے آپ کو بتائیں گے کہ کراچی والوں کے لیے ایک اچھی خبر ہے۔ وزیر اعظم عمران خان نے کابینہ کی خصوصی کمیٹی کے اجلاس میں کراچی کے لیے بجلی مہنگی کرنے کا فیصلہ مؤخر کر دیا۔ یہ کہنا ہے وفاقی وزیر برائے آئی ٹی امین الحق کا، جو کابینہ کی خصوصی کمیٹی کے اجلاس میں شریک تھے۔ جیو نیوز سے گفتگو کرتے ہوئے امین الحق نے بتایا کہ کابینہ کمیٹی میں اسد عمر اور انہوں نے کراچی کی بجلی مہنگی کرنے کی مخالفت کی تھی۔ وزیر اعظم نے بجلی مہنگی کرنے کا فیصلہ مؤخر کر کے کراچی والوں کے دل جیت لیے۔ وزیر اعظم نے وفاقی وزراء کو اہم ٹاسک دے دیا۔ مزید کہا کہ کراچی میں لوڈ شیڈنگ کا معاملہ فوری حل کیا جائے اور معاملے پر کڑی نظر رکھی جائے۔ وزیر اعظم نے کہا کہ کراچی کے عوام کے ساتھ ناانصافی قبول نہیں۔ وفاقی حکومت لوڈ شیڈنگ کے خاتمے کے لیے وسائل فراہم کرے گی۔ وزیر اعظم نے یہ بھی کہا کہ مسائل حل ہونے تک نیشنل گرڈ سے کراچی کو بجلی فراہم کی جائے گی۔ چیئرمین نیب نے کے الیکٹرک کے خلاف عوامی شکایات اور میڈیا رپورٹس کا نوٹس لے لیا ہے۔ نیب کے اعلامیے کے مطابق چیئرمین نیب جسٹس ریٹائرڈ جاوید اقبال نے کہا ہے کہ کے الیکٹرک کو غیر اعلانیہ طویل لوڈ شیڈنگ اور معاہدے کی پاسداری نہ کرنے کی اجازت نہیں دی جائے گی۔ نیب کے الیکٹرک کو اوور بلنگ کی مد میں مبینہ طور پر اربوں روپے ہتھیانے کی اجازت نہیں دے گا۔ اعلامیے کے مطابق چیئرمین نیب نے کے الیکٹرک کے خلاف انکوائری کا حکم دیتے ہوئے نیب کراچی کو ہدایت کی ہے کہ کے الیکٹرک سے معاہدے کی کاپی حاصل کی جائے اور چیئرمین نیب کی کراچی کو کے الیکٹرک کے خلاف 3 ماہ میں انکوائری مکمل کرنے کی ہدایت۔ اس کے علاوہ نیپرا نے بھی کے الیکٹرک کے خلاف شکایات کے لیے کراچی میں دفتر قائم کر دیا ہے۔ نیپرا کے اعلامیے میں کہا گیا ہے کہ صارفین کے الیکٹرک کے خلاف شکایات درج کرا سکتے ہیں۔ متنازع بلوں کا فیصلہ ہونے تک صارفین بل جمع نہیں کرائیں گے۔ متنازع بلز کا فیصلہ آنے تک کے الیکٹرک صارف کی بجلی بھی منقطع نہیں کر پائے گا۔ اور سینیٹر فدا محمد کی زیر صدارت سینٹ کی قائمہ کمیٹی پاور کا اجلاس ہوا ہے۔ اجلاس کے دوران اسپیشل سیکرٹری پاور نے کمیٹی کو بتایا کہ کے الیکٹرک پر پاور ڈویژن کے 64 ارب روپے واجب الادا ہیں۔ ہر سال لائن لاسز سے 35 ارب روپے اور کم وصولیوں سے 155 ارب روپے کا نقصان ہو رہا ہے۔ اس صورتحال پر سینیٹر سراج الحق نے کہا کہ یہ تو ساری پاور ڈویژن کی نااہلی ہے، اس میں صارفین کا کیا قصور ہے۔ سینیٹر سراج الحق نے کہا کہ الیکٹرک کے صارفین پر فیول ایڈجسٹمنٹ کے نام پر 65 ارب روپے کا بوجھ ڈالا گیا ہے۔ پاکستان پیپلز پارٹی نے وفاقی وزیر برائے شہری ہوابازی غلام سرور خان سے استعفے کا مطالبہ کر دیا ہے۔ سینٹ کی قائمہ کمیٹی برائے شہری ہوابازی کے اجلاس کے بعد شہری رحمان نے کہا کہ پوری پی آئی اے بیٹھ گئی ہے، وزیر شہری ہوابازی کو ذمہ داری قبول کر کے استعفیٰ دینا چاہیے۔ سول ایویشن میں یہ سب سے پہلے متعین کریں کون ذمہ دار ہے ہائی لیول پہ، چاہے وہ ڈی جی ہو یا کوئی بھی ہو، ان کو استعفیٰ دینا پڑے گا جن کے انگلیوں کے تھرو یہ سلپ ہو رہی ہیں ڈگریز۔ اچھا پھر ایٹ دا ہائیسٹ لیول، میں سوری معاف کیجئے لیکن مجھے کہنا پڑے گا کہ دا بک اسٹاپس ایٹ دا منسٹر۔ ان کو استعفیٰ ضرور دینا چاہیے اور آنریبلی دینا چاہیے۔ پاکستان ان کی رسپیکٹ کرے گا۔ ہم سب نے اپنی اپنی منسٹریز میں ایسا کیا ہے، میں نے بھی دیا استعفیٰ اپنی منسٹری سے جب 2 دن کوئی اونچ نیچ ہوئی، لیکن یہاں تو پوری ایئر لائن بیٹھ گئی ہے۔ وفاقی وزیر ہوابازی غلام سرور کا کہنا ہے کہ پی آئی اے کے 658 ملازمین اور دیگر عملے کی ڈگریز جعلی پائی گئی ہیں۔ ان کا کہنا تھا کہ وزیر اعظم کو رپورٹ دی گئی کہ 262 پائلٹس کی ڈگریز میں غلطیاں پائی گئیں۔ ماضی قریب میں 4 حادثے ہوئے، ہم نے وہ عبوری رپورٹس پارلیمنٹ میں پیش کی۔ انہوں نے کہا کہ اپنی کمزوریوں اور غلطیوں کا اعتراف کرنا اور انہیں ٹھیک کرنا ہمارا کام ہے۔ غلام سرور خان نے کہا کہ ہم نے یہ سب کسی کے کہنے پر نہیں کیا۔ یہ کہنا تو غلام سرور خان کا کہ میں نے فلور آف دی ہاؤس پر اپنی غلطی کا اعتراف کیا۔ سول ایویشن نے تصدیق کی کہ اس کے سارے جاری کیے گئے پائلٹس کے لائسنسز حقیقی ہیں۔ یہ کہنا ہے اپوزیشن لیڈر شہباز شریف کا۔ انہوں نے کہا کہ سی اے اے کی تصدیق پی ٹی آئی حکومت کے خلاف چارج شیٹ ہے۔ ان کا مزید کہنا تھا کہ اپنی بے وقوفی کے باعث پی ٹی آئی حکومت نے پی آئی اے کو نقصان پہنچایا۔ ملک بدنام کرنے کے علاوہ خزانے کو اربوں روپے کا بھاری نقصان پہنچایا گیا۔
लाहौर हाई कोर्ट ने अपोजिशन लीडर शहबाज शरीफ की आमदन से जायद असासा और मनी लॉन्ड्रिंग केस में कबल अज गिरफ्तारी अबूरी जमानत में 23 जुलाई तक तौसीह कर दी है। रियाज शाकिर की रिपोर्ट देखिए। लाहौर हाई कोर्ट के जस्टिस आबिद मसूद नकवी की सरबराही में 2 रुकनी बेंच ने शहबाज शरीफ की अबूरी जमानत की दरखास्त पर समाअत की। शहबाज शरीफ अदालत में पेश हुए, ताहम शहबाज शरीफ के वकला अमजद परवेज और आजम नजीर तारड़ की अदम दस्तयाबी की वजह से दरखास्त पर कार्रवाई न हो सकी। एडवोकेट अमजद परवेज के असिस्टेंट ने केस अल्तवा में रखने की इस्तदा की और अदालत को बताया कि वकला इस्लामाबाद में मसरूफ है। नैब प्रोसिक्यूटर ने मौक़िफ़ इख्तियार किया कि चीफ जस्टिस पाकिस्तान ने ज़ेर अल्तवा नैब केसेस जल्द निपटाने पर अज खुद नोटिस ले रखा है। शहबाज शरीफ ने अदालत में मौक़िफ़ इख्तियार किया कि वो डॉक्टर्स के मशवरे के खिलाफ आज अदालत में पेश हुए हैं। मुख्तलिफ फोरम्स पर उनकी बीमारी को सियासी रंग दिया गया। अदालत ने शहबाज शरीफ से मुकालमा किया कि अदालत के आखिरी हुक्म के मुताबिक आपको हाजिरी से इस्तिस्ना दिया गया था। शहबाज शरीफ ने कहा कि बतौर अपोजिशन लीडर और अहमद वगैरह की दरखास्त में क्या फ़र्क है। शहबाज शरीफ ने मौक़िफ़ इख्तियार किया कि नैब ने आखिरी पेशी में तस्लीम किया है कि तफ्तीश मुकम्मल हो चुकी है। हल्फन कहता हूँ कि नैब के दफ्तर में 7 लोग थे जिन्होंने तफ्तीश मुकम्मल होने का कहा। नैब वाली अदालत में कुछ कहते हैं और अपने दफ्तर में कुछ कहते हैं। मेरी जमानत की दरखास्त पर अल्लाह या उसकी अदालत ने फैसला करना है। अदालत ने शहबाज शरीफ की इस्तदा मंजूर कर ली और उनकी अबूरी जमानत में 23 जुलाई तक तौसीह कर दी। शहबाज शरीफ की पेशी के मौके पर कोरोना SOPs को यकसर नजरअंदाज किया गया। कारकुन एक दूसरे से धक्कम-पेल करते रहे। हाई कोर्ट में दाखिले के लिए पुलिस और कारकुनों के दरमियान हाथापाई भी हुई। कैमरामैन बदर मुनीर, अशरफ ननकानवी, रिपोर्टर अहमद फराज और उस्मान भट्टी के साथ रियाज शाकिर, जियो न्यूज़, लाहौर। लाहौर हाई कोर्ट में पेट्रोल की किल्लत के खिलाफ दरखास्तों पर समाअत हुई। चीफ जस्टिस ने रिमार्क्स दिए, यूं लगता है मुआविन खुसूसी वजारत पेट्रोलियम चला रहे हैं और बहरान के भी वही जिम्मेदार हैं। चीफ जस्टिस ने कहा कि इल्ज़ाम लगता है कि हुकूमत गैर मुंतखब लोग चला रहे हैं। जो मुंतखब होता है उसे अवाम में जाना पड़ता है। वजीर भी हो तो अवाम का सामना करना पड़ता है, जबकि गैर मुंतखब लोग तो अपना बैग उठाते हैं और चले जाते हैं। चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट मिस्टर जस्टिस मोहम्मद कासिम खान ने केस पर समाअत की। पेट्रोल बहरान पर वज़ीर-ए-आज़म की सरबराही में काबीना के मीटिंग मिनट्स पेश कर दिए गए। अदालत ने करार दिया कि लगता है कि जिसने मीटिंग मिनट्स बनाए उसने वज़ीर-ए-आज़म को खुश करने के लिए बनाए। मीटिंग मिनट्स वज़ीर-ए-आज़म के नाम से बनाए गए। इस बड़े पैमाने पर ऐसी गलती क्या मायने रखती है? फैसला काबीना करती है, इसमें वज़ीर-ए-आज़म या वज़ीर नहीं होता। अदालत ने मजीद करार दिया कि एक तरफ वज़ीर-ए-आज़म का मुआविन ख़ुसूसी है और दूसरी तरफ पूरी काबीना है। मीटिंग मिनट से पता चलता है कि वज़ीर-ए-आज़म भी आवाम का सोच रहे हैं। स्पेशल असिस्टेंट ने आखिर में बहरान की असल वजह से तवज्जो हटा दी। इल्जाम लगता है कि हुकूमत गैर मुंतखब लोग चला रहे हैं। जो मुंतखब होता है उसे अवाम में जाना पड़ता है। वज़ीर-ए-आज़म हो तो अवाम का सामना करना पड़ता है। गैर मुंतखब लोग तो अपना अपना बैग उठाते हैं और चले जाते हैं। मुंतखब और गैर मुंतखब अफराद में यही फर्क है। चीफ जस्टिस ने कहा कि स्पेशल असिस्टेंट ने यह नहीं बताया कि पेट्रोल की सप्लाई कम है। वो कहते हैं कि अफरा तफरी में लोगों ने ज्यादा पेट्रोल खरीदा, जिसकी वजह से पेट्रोल का बहरान पैदा हुआ। मीटिंग मिनट से तो लगता है कि वजारत पेट्रोलियम की जिम्मेदारी बनती है, जबकि वजारत पेट्रोलियम कहती है कि सारी जिम्मेदारी ओगरा की है। या तो वजारत पेट्रोलियम या ओगरा ने ठीक काम नहीं किया या दोनों ने ही काम नहीं किया। चीफ जस्टिस ने मजीद कहा कि यूं लगता है कि मुआविन खुसूसी वजारत चला रहे हैं और बहरान के भी वही जिम्मेदार हैं। चीफ जस्टिस ने इस्तफसार किया कि अगर हुकूमत कमीशन बनाती है तो कब तक रिपोर्ट बना लेगी। अटॉर्नी जनरल ने बताया कि हुकूमत कमीशन बनाएगी और 6 से 8 हफ्ते में रिपोर्ट बना लेगी, जिस पर चीफ जस्टिस ने कहा कि रिपोर्ट जल्द अज जल्द आनी चाहिए। अगर कमीशन नहीं बनता तो तमाम हुकूमती इदारे दरख्वास्तों पर जवाब दाखिल करें। अटॉर्नी जनरल ने जवाब दिया कि इसकी नौबत नहीं आएगी। चेयरपर्सन ओगरा ने कहा कि वो कल रिटायर्ड हो रही हैं, सब रिकॉर्ड दे दिया है। ये नहीं कहती कि सब हुकूमत की गलती है, लेकिन सब ओगरा पर डालना भी दुरुस्त नहीं। अदालत ने कार्रवाई मुकम्मल होने पर समाअत 6 हफ्तों के लिए मुलतवी कर दी। रियाज शाकिर, जियो न्यूज़, लाहौर। चेयरमैन पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो जरदारी का कहना है कि मेरी प्रेस कॉन्फ्रेंस को 4 दिन हो गए, PTI ने जवाब नहीं दिया। मालम जबा करप्शन का जवाब दो। बिलावल भुट्टो जरदारी का कहना था कि BRT करप्शन का जवाब दो। सिलाई मशीन से न्यूयॉर्क में बनने वाले टावर्स की करप्शन का जवाब दो। फॉरेन फंडिंग में होने वाली करप्शन का जवाब दो। बिलावल भुट्टो ने सवाल किया कि अबराज ग्रुप और के इलेक्ट्रिक की करप्शन का जवाब दो। आटा, चीनी, पेट्रोल, PI और बिलियन ट्री मंसूबे में करप्शन का जवाब दो। बिलावल भुट्टो जरदारी के बयान पर वफाकी वजीर मवासलात मुराद सईद की जानिब से जवाब आ गया।
کہتے ہیں پرچی چیئرمین نے پریس کانفرنس ختم نہیں کی تھی کہ ان کا چیلنج قبول کر لیا تھا. ہم نے ان کی صلاحیتوں کو مد نظر رکھتے ہوئے بہترین پیکج بھی دیا ہے. مراد سعید کا کہنا تھا کہ پرچی چیئرمین کو تیاری کا بھرپور وقت اور مناظرے کے دن مقام کے انتخاب کی بھی آزادی ہے. پوری پارٹی پہلے ہی آپ کے ناکام رٹے پر سر پیٹ رہی ہے. پاکستان کی طرف سے کلبھوشن جادو کو آج دوسری کاؤنسلر رسائی دے دی گئی ہے. یہ بتانا ہے ترجمان دفتر خارجہ کا. کلبھوشن کو پہلی کاؤنسلر رسائی گزشتہ سال 2 دسمبر کو دی گئی تھی. اس بارے میں مزید بات کریں گے. ہمارے ساتھ موجود ہیں وزیر خارجہ شاہ محمود قریشی صاحب. شاہ صاحب بہت شکریہ آپ کے وقت کا. آج دوسری کاؤنسلر رسائی دی گئی ہے کلبھوشن کو, مزید کیا کہیں گے آپ اس سے متعلق؟ دیکھیے محترمہ, نہ صرف دوسری رسائی دی گئی ہے جبکہ ایک شخصیت جو ایک سرونگ آفیسر تھا وہ اپنے منہ سے اعتراف کر چکا کہ اس نے جاسوسی کی ہے, وہ اعتراف کر چکا کہ وہ دہشت گردی کے واقعات سے اس کے ہاتھ رنگے ہوئے ہیں, ملوث تھا. بھارت جب آئی سی جے گیا, انٹرنیشنل کورٹ آف جسٹس نے ہم سے تقاضا کیا رسائی کا, ہم نے احترام کیا اور ہم نے انٹرنیشنل لا کا احترام کرتے ہوئے, آئی سی جے کا احترام کرتے ہوئے بھارت کو کاؤنسلر ایکسیس رسائی دی. اس کے بعد بھارت نے ایک نیا شوشہ چھوڑا کہ وہ ماحول جو تھا وہ سازگار نہیں تھا, گھٹن تھی, اور جس قسم کی رسائی ہمیں چاہیے تھی وہ نہیں دی گئی. ان نے ہم سے دوبارہ تقاضا کیا. آج اس تقاضے کو سامنے رکھتے ہوئے پہلے ہم نے ان سے گفت و شنید کی اور کہا کہ ماضی کی طرح کوئی بہانہ تلاش نہ کریں. ہم نے بیٹھ کے ان کے ساتھ جو حدود و قیود ہے ان کا تعین کیا اور ایک 2 طرفہ معاہدہ کے تحت آج ہم نے رسائی دی 3 بجے, ان امپیڈڈ ایکسیس دیا. مثال کے طور پر بھارت کے اعتراض بھارت نے اٹھایا تھا کہ پچھلی مرتبہ جو آپ نے رسائی دی تھی تو وہ بیچ میں شیشہ تھا اور بذریعہ ٹیلی فون گفتگو ہوئی تھی اور وہ گھٹن کا ماحول تھا اور صحیح ماحول نہیں تھا. چنانچہ ہمیں اس دفعہ شیشہ نہیں, سامنے بٹھایا جائے اور دو بدو ملاقات کرائی جائے. ہم نے کہا, آبادگی ہم نے ظاہر کی, ہم نے کہا ٹھیک ہے, ہم یہ شکایت دور کر دیتے ہیں. دوسرا ان نے تقاضا کیا کہ پچھلی مرتبہ آپ نے آڈیو ویڈیو ریکارڈنگ کی تھی, ہم نہیں چاہتے کہ آڈیو ویڈیو ریکارڈنگ ہو تاکہ وہ انٹیمیڈیٹ فیل نہ کریں, وہ کسی دباؤ میں نہ ہو. ہم نے کہا ہم نہیں کرتے, آئیے. چنانچہ 2 سفارتکاروں کو رسائی دی گئی ان ٹرمز پر جن پر انہوں نے اپنی آمادگی اور تسلی اور تشفی کی. رسائی دی گئی اور یادیو ان سے انگیج کرنا چاہتے تھے. ان کے پاس کوئی ہیلا, کوئی حجت, کوئی بہانہ نہ رہا تو انہوں نے کہا کہ نہیں, جگہ تنگ ہے, ماحول درست نہیں ہے. وہ کہتے تھے, یادیو کہتے رہے کہ بھئی میں موجود ہوں, میں آپ سے بات کرنا چاہتا ہوں, اپنی حکومت سے تقاضے کرنا چاہتا ہوں, بات کرنا چاہتا ہوں, مجھ سے بات کیجیے. اور یہ بات کرنے سے کتراتے رہے سفارتکار. بالآخر وہاں سے انہوں نے فرار اختیار کیا, دم دبا کے وہاں سے بھاگ گئے. وہ پکارتا رہا اور یہ انگیج کرنے سے کتراتے رہے. یہ آج بھارت کی کلائی کھل گئی ہے اور انہوں نے واضح کر دیا ہے کہ ان کو رسائی نہیں چاہیے. یہ کوئی نہ کوئی بہانہ تلاش کر رہے ہیں, پھر آئی سی جے میں کوئی واویلا اور کوئی انگشت اٹھانے کا. پاکستان نے ذمہ داری کا ثبوت دیا ہے, پاکستان ایک ذمہ دار ملک ہے, ہم نے رسائی دی ہے اور دنیا دیکھ رہی ہے. ہم نے تو رسائی دی ہے, کیا بھارت نے مقبوضہ کشمیر میں انسانی حقوق کی تنظیموں کو رسائی دی ہے؟ کیا بھارت نے انٹرنیشنل پریس کو رسائی دی ہے؟ کیا بھارت نے ریسٹرکشنز وہاں لفٹ کی ہیں کووڈ انوائرمنٹ پہ؟ نہیں کی. اس کے باوجود ہمارا رویہ دنیا نے دیکھا کہ ہم قانون کا احترام کرتے ہیں. انہوں نے انٹرنیشنل لا کو وائلیٹ کیا, انہوں نے یو این چارٹر کو وائلیٹ کیا, انہوں نے سلامتی کونسل کی قراردادوں کو وائلیٹ کیا. اور اس نتیجے سے اور اس رویے کی وجہ سے, ہندوتوا سوچ کی وجہ سے, اکھنڈ بھارت کے ان کے ناٹک کی وجہ سے یکے بعد دیگر اس خطے کے ممالک جو ہیں, جو اس کے ہمسائے ہیں, اس سے نالاں ہوتے چلے جا رہے ہیں. چین کو لیجیے, چین نے کیا کیا؟ چین نے ایک خیر سگالی کا ہاتھ بڑھایا.
लेकिन चीन के साथ क्या रवैया किया, एक मुतनाज़ा इलाकों में इसने कंस्ट्रक्शन शुरू कर दी और फिर आपने देखा क्लैश हुआ और फिर वो जो नौबत अख्तियार हुई, जो खिफत उठानी पड़ी, आपके सामने है। नेपाल के साथ क्या हुआ, नेपाल मुंतजिर रहा कि डायलॉग के जरिए जो उनका डिस्प्यूट है उसको रिजॉल्व किया जाएगा। जब नहीं माना तो नेपाल को बिलाखिर असेंबली से करारदाद के जरिए अपना मौक़िफ़ पेश करना पड़ा। आप देखिए बांग्लादेश के साथ क्या रवैया है, बंगाल उनके साथ बड़ा अच्छा रवैया रखा हुआ था, दोस्ताना ताल्लुकात हैं, अच्छे सफारती ताल्लुकात हैं, लेकिन बंगालियों को दीमक कहते हैं। वहाँ एनआरसी मुसल्लत किया गया, सिटीजन अमेंडमेंट एक्ट के जरिए मुसलमानों को, अक़लियतों को निशाना बनाया गया। श्रीलंका के साथ क्या हुआ, इससे आप देख रहे हैं कि पूरे खित्ते में यके बाद दीगर ममालिक भारत के रवैये से नाला होते जा रहे हैं, भारत तन्हा होता जा रहा है और पाकिस्तान का मुस्बत रवैया से पाकिस्तान की इंटरनेशनल इज्जत वकार में इजाफा होता चला जा रहा है। ठीक है, बहुत शुक्रिया। शाह महमूद कुरैशी साहब वजीर खारजा हमारे साथ मौजूद थे और आज कुलभूषण से को दी गई काउंसलर एक्सेस से मुतालिक तफसीली मौके से आगाह कर रहे थे। सदर मुस्लिम लीग काफ और स्पीकर पंजाब असेंबली चौधरी परवेज इलाही से मुमताज मुबल्लिग मौलाना तारिक जमील ने मुलाकात की है। लाहौर में चौधरी बरादरान की रिहाइशगाह पर होने वाली मुलाकात में मौलाना तारिक जमील ने चौधरी शजाअत हुसैन की खैरियत दरियाफ्त की। मौलाना तारिक जमील ने कहा कि चौधरी बरादरान ने हमेशा दीनी मामलात पर उसूली मौक़िफ़ अपनाया है। वो तबलीगी जमात की हिमायत में चौधरी बरादरान के किरदार को सराहते हैं। अल्लाह ताला ने दीन की खिदमत के लिए चौधरी बरादरान के घराने को चुना है। दीन के लिए जितनी खिदमत चौधरी परवेज़ इलाही ने बतौर हुक्मरान अदा की, उसकी मिसाल नहीं मिलती। चौधरी शजाअत और परवेज़ इलाही ने मौलाना तारिक जमील की आमद पर उनका शुक्रिया अदा करते हुए कहा कि मौलाना तारिक जमील की तबलीग इस्लाम के लिए खिदमत को फरामोश नहीं किया जा सकता। वज़ीर आला उस्मान बुज़दार ने आज दौरे बलूचिस्तान के दौरान पार्टी ओहदेदारों, गवर्नर बलूचिस्तान और कबायली अमायदीन से मुलाकातें की। वज़ीर आला पंजाब ने तुरबत में 100 बिस्तरों पर मुश्तमिल अस्पताल और तस्तान में कम्युनिटी सेंटर के क़याम के मंसूबों के लिए वज़ीर आला बलूचिस्तान को 1 अरब रुपए का चेक भी दिया। वज़ीर आला पंजाब का कहना था कि हुकूमत पंजाब बलूचिस्तान के शहरियों के मसाइल हल करने के लिए प्रोजेक्ट्स ला रही है। बलूचिस्तान की तरक्की दरअसल पाकिस्तान की तरक्की है। वज़ीर आला पंजाब ने पशेन में कबायली अमायदीन से मुलाकात में कहा कि हम एक हैं और एक रहेंगे, नफरतें फैलाने वाले नाकाम रहेंगे। हम खाली नारे नहीं लगाते बल्कि अमली तौर पर काम करके दिखाते हैं। सूबाई वज़ीर सेहत डॉक्टर यास्मीन राशिद ने मुल्तान के नेशनल मेडिकल यूनिवर्सिटी और अस्पताल के वाइस चांसलर डॉक्टर मुस्तफ़ा कमाल पाशा की वफात पर उनके घर जाकर ताज़ियत की। डॉक्टर यास्मीन राशिद के हमराह महकमा सेहत के हुक्काम भी थे। उन्होंने मरहूम के लवाहिकीन से ताज़ियत करते हुए डॉक्टर मुस्तफ़ा कमाल पाशा की कोरोना के खिलाफ जंग में की जाने वाली खिदमात को सराहा। ताज़ियत के बाद डॉक्टर यास्मीन राशिद ने नेशनल मेडिकल यूनिवर्सिटी का दौरा किया और मरीजों की अयादत भी की। सिंध हाई कोर्ट में कराची में महंगा दूध फरोख्त करने के खिलाफ दरखास्त की समाअत हुई। अदालत ने कमिश्नर कराची, डेयरी फार्मर्स एसोसिएशन और दीगर से 6 अगस्त तक जवाब तलब कर लिया है। दरखास्त में मौक़िफ़ इख्तियार किया गया है कि कमिश्नर कराची दूध 94 रुपए फी लीटर की मुकर्ररा कीमत की बजाय 120 रुपए लीटर बेचने वालों के खिलाफ कार्रवाई नहीं कर रहे। और कराची में आटे की कीमत में इजाफे का असर पूरे सिंध पर पड़ रहा है। हैदराबाद में 10 किलो आटे के थैले की कीमत में 100 रुपए तक इजाफा देखा गया। 10 किलो आटे का थैला 550 रुपए का हो गया। हैदराबाद में चक्की पर आटा 55 से 60 रुपए फी किलो फरोख्त हो रहा है। चक्की मालिकान का कहना है कि सरकारी गंदुम दस्तयाब नहीं, ओपन मार्केट में महंगी गंदुम खरीद रहे हैं। मीरपुर खास में 10 किलो फाइन आटे का थैला 520 रुपए फरोख्त हो रहा है। मीरपुर खास में एक हफ्ते के दौरान 10 किलो आटे के थैले पर 20 रुपए का इजाफा हुआ। सखर में चक्की आटा की कीमत में एक रोज में 4 रुपए फी किलो का इजाफा। जैकबाबाद, शिकारपुर, कश्मोर में चक्की आटा में 2 रुपए फी किलो का इजाफा। 48 रुपए फी किलो फरोख्त हो रहा है। सुपर फाइन आटे की कीमत 4 रुपए इजाफे के साथ सुपर फाइन आटा 53 रुपए फी किलो में दस्तयाब है।
मुशीर खजाना डॉक्टर अब्दुल हफीज शेख की ज़ेर सदारत एक्निक का इजलास हुआ। एक्निक ने 289 अरब रुपए मालियत के 4 मंसूबों की मंजूरी दे दी। सखर हैदराबाद मोटरवे की 165 अरब से तामीर की मंजूरी दी गई। एम8 शाहराह का होशाब आवारान खुजदार सेक्शन मंजूर कर लिया गया। एम8 मुस्तकबिल में गवादर से वस्ती पाकिस्तान तक तिजारत का अहम जरिया साबित होगा। जिला खैबर को खैबर पास इकनॉमिक कॉरिडोर से मुंसलिक करने के मंसूबे की भी मंजूरी दे दी गई है। इंग्लैंड एंड वेल्स क्रिकेट बोर्ड ने स्पिनर काशिफ भट्टी को 2 कोरोना टेस्ट नेगेटिव आने के बाद पाकिस्तानी स्क्वाड ज्वाइन करने की इजाजत दे दी। काशिफ भट्टी का इंग्लैंड पहुंचने पर कोविड-19 टेस्ट पॉजिटिव आया था। इंग्लैंड जाने वाले कौमी स्क्वाड के तीसरे ग्रुप में काशिफ भट्टी, हैदर अली, इमरान खान और मिसाजर मलिंग अली शामिल थे। इंग्लैंड मेडिकल पैनल की जानिब से की गई कोरोना टेस्टिंग में स्पिनर काशिफ भट्टी का पहला कोरोना टेस्ट मुस्बत आ गया था। तर्जुमान इंग्लैंड क्रिकेट बोर्ड का कहना है कि गुज़िश्ता इन्फेक्शन के बाकियात के सबब खिलाड़ी का एक टेस्ट मुस्बत आया था। पब्लिक हेल्थ इंग्लैंड और वायरोलॉजिस्ट ने क्रिकेटर को सेल्फ आइसोलेशन में रखने की हिदायत की और एहतियाती तौर पर सेल्फ आइसोलेशन की मुद्दत पूरी करने पर स्क्वाड ज्वाइन करने की इजाजत दे दी। ईसीबी के मुताबिक कोरोना मुस्बत आने वाले खिलाड़ी अब स्क्वाड के दूसरे अराकीन के लिए खतरा नहीं है। काशिफ भट्टी के दोनों टेस्ट मनफी आ चुके हैं। दूसरी जानिब कौमी फास्ट बॉलर हारिस रऊफ का एक टेस्ट नेगेटिव आ गया है। वो दूसरा टेस्ट मनफी आने पर इंग्लैंड जाने के अहल होंगे। हारिस रऊफ इस वक्त पीसीबी मेडिकल पैनल की जेर निगरानी लाहौर के मकामी होटल में मौजूद हैं।